दिल्लगी लगी। चड्डा दिखा गो। बे, कैमरा ऊपर कर, सारा बेइज्जती हो जाही। साला मोर नाम हा मुकेश अंबानी संग मैच होथे। चल झूठा। काबर कि ओकर घर के नौकर के नाम मोरेच असन हे। साला बिल गेट्स मोर नौकर हरे। बे बिल गेट्स, एती आ रे। टेल मी बॉस। चुप। तेल के रेट अभी बाढ़े हे अउ टेल मी बॉस करत हस। पक्का कोरोना टाइम में पास हो हस? बे, एक साल पहिली पास हो गे हंव, कर ले। जा बे, चाय बना के लान। लेगे रेहेस ओ दिन भीख मांगे बर कटोरा ला, लाने हस, बेच के खा देस। ते कढ़ाई नइ बना सकस? शक्कर नइ, तीन बनाहूं। जा बे, शक्कर ले लान। पिछले खाता देवाय नइ हे, तो अभी ते फेर शक्कर ले भिन दुकान में, फेर मैं मार खाबर नइ जाऊं भैया हूं। अरे, तू जा ना। नइ जांव, मतलब नइ जांव। एक कना ना, एक कना ना। जा बे, जतना कहा ना, ततना करेगा। जी बॉस। बालों को गौर से जीत मार दो। ये सारा फेर उधारी मांगे बर आवत हे। ये सारा दुकान एकदम उधारी में चलथे, कइसे करना? अब कहीं बहाना बनाए लगही या। बे करण, हस का रे दुकान में? ये टूरा साले तोर का खुसुर फुसुर गोठियात रे? आज की ताजा खबर, उधारी मांगने पर मौत के घाट उतार दिए। अक्सर नहीं मार दी। बॉस, किल हिम। चुप बे, बड़े फरियाद बोल। वो साला पूरा आपके पर वो कहा किसे जी उधारी मांगी, तेकर मर्डर करवा दूंगा। बे कैमरामैन, तीरा तू। साला हमर मन के जगह जगह उधारी हवय रे। चल बे, भीख मांगे बर जाबो। रुक ना रे, भिखारी वाला कपड़ा लान ना रे। लाना था, लाना था, बस टेंशन मत ले, लाना। टूरा मन कहाँ रहू के तुमन ह? वही साले मन को। आगे, आगे। मैं हूँ इंटरनेशनल भिखारी, नाम है चीची। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। नाम तो सुना ही होगा। नहीं। मरजूरहा। अरे, दे मोर कटोरा ला। मोर जिंदगी है भाई, सब कोई मतलब जी के मांगथे, तो मांग के जीथा। अरे भिखारी मन जल्दी आओ रे, कहाँ हो सकला बेटा? वाह, नहीं परवा नहीं तो सब झन भिखारी कथे, वो देख मोर कार खड़े होती। साले, तोर कार हे वो? मोर कार नहीं तो तोर कार हे। तो देखो भाई, हमन भिखारी आदमी, सब झन एक एक घर जाहू, तहन ओकर निकले के बाद अउ एक झन जाहू, बिल्कुल छेरछेरा असन। दू झन नहीं जा सके बस? दू झन त हम तीन झन चल दूहू, समझ गए हो? चलो निकलो अपन अपन गली में। ओके बॉस। बे बिल गेट्स, एती आ। तेहा मोर संग जाबे मांगे बर। जी बॉस। ते एती आ रे। तेहा अमेरिका जाबे सीधा। अउ उही तनी जापान होवत होवत ए तनी श्रीलंका तरफ से आ जीबे। कैसे? चल निकल। नहीं, लेकिन मैं अमेरिका में रहूँ कि कहाँ पे हूँ यार मैं? अउ कहाँ आहूँ, उही डहान एकदम सेटल हो जाऊँ। अरे नहीं, पैसा जरूरत है अभी, जा। वाह, तो मैं मांगू तेल पैसा तो कैसे दे दूँ यार? अबे देबे ना बे, नहीं तो मैं देख ना, वो दुकान में हो गए, मतलब अउ तोर बाबा मोर लागत रहिस, तेला कोन दिस साले? अउ तोर बाबा के बाबा के बाबा के ओकर मतलब लागत रहिस हे, नहीं लागत रहिस हे, तब बोल, हाँ, पल्लन पकड़ा, मैनेज कर लेबो, त टेंशन मत ले। चल बे, बे राहु केतु हो, एती आवो। तुमन हा ये गली म मांगव, जावव। बे चीची, एती आ। बोल दे साला मोरे ऊपर। ठोक दे पूरा। जा बे, ओ एरिया म ते मांगबे। वाह। रुक, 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 रुक। लइका ल एरिया म भेजथस निपोर के, एती खार में का फुसका मांगही? देना जी, देना जी। मैं फ्री फायर में रिवाइव के छोड़ कुछ नहीं दे सकता भाई, चल जाओ तुम। ते मरबे रे साला, तो फ्री फायर में कोनो रिवाइव तको नहीं देवय। अरे दू पैसा के आवक नहीं है कोनो डहार ले। एक तो सारा भिखारी मन हमर पारा में बड़ घूमत हे दरी। का बताऊं भैया, मोबाइल में रिचार्ज घलोक नहीं करा सकत हंव। ये मन ल भीख दे लागथे सारा मन, ते एक से एक सराप दिही, मर जीबे, अउ ये हो जही, वो हो जही, मोबाइल फूट जही, डिस्प्ले फूट जही, हार जीबे कस्टम में, सबे ल जमीन जायदाद। वही दे, कोन मोर ले थोड़ा भिखारी टाइप के दिखत, मगर लगत हे मंडल होही, थोड़ा बहुत मांग के देख। दे ना गो। आ दो। वाह, दे ना रे भैया, भीख मांगत हंव गा। पैसा कौड़ी नहीं है भाई, छू ले यार, देबे, दे दे भाई। ले न भाई, एक आध 2 रुपया तो निकाल दे यार। नहीं है भाई, माँ कसम, एको रुपया नहीं धरे हंव अभी। काय आदमी हस यार, एकदम मंडल टाइप के दिखत हस, 1 रुपया नहीं धरे हस। छू दे, छू दे रे भाई। जा ना बे भाई, नहीं है कहा था ते बार बार। देख तो कोरोना मोरा फैस। भाग दे बे साला, ये ना हो रे। हाँ, हेलो, मोना डार्लिंग। ए, त आवत हंव ले आज जल्दी ड्यूटी ले, साले कुछ मिलत नहीं है, ती काम काज कुछ नहीं है। पिज्जा बर्गर वो रांध के रखबे, नहीं मंगाबे ऑर्डर ऑनलाइन साले ला। हाँ, आवत हंव ले जल्दी। ए, ना रख ना ते, हाँ। ए, साला कहाँ कहाँ फंस जात हंव, भिखारी मन करा। कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है। अरे सुन ना यार, 2 दिन ले खाए नहीं अउ नहाए नहीं हंव, रेंगत आए हंव तोर दुआरी, गुटखा खवा दे संगवारी। ये का यार, यहाँ तो काहीं नहीं है, काला डारे हंव कि किथे? काहीं है ही नहीं तो काला दूहूं। मोर में एकदम फुसका परे परे एकदम। गुटखा मांगत रहे हंव का, फुसका चला दी। ये यहाँ लिट्टी बर तो गए, ये धर, ये धर। अउ चल शुरू कर। काला शुरू करा बे? मांगे के, फोटो नहीं खींचे तो पोज दे कि किते हाँ। मैं तोला 200 दिन के दूं, चल ते मांग। मोला भिखारी समझ ले हवस ते, हाँ? भिखारी नहीं कह, शिकारी के, मछली मारता नहीं। मछली नहीं, कुकरी पिला ल मार लेता। चल यार, नहीं है दाना पानी साले, भिखारी के जगह भीख मांगे लागे। तेकर धैल के भगवान कसम मन। दे दो भाई। अरे हाय, तो कैसे लइका पिचका धर के आथे गा? जय गंगा वाला है वो, जय गंगा वाला। जय गंगा वाला। तो मैं कोटा ले गंगा मंगा ले करा तो तुम कैसे खबर वाला? ले, गावत हन, उतार तो रे। चल, गाना वाला हो गया। एक आखिरी गाना होना का, सुना तो, हम देखो, नहीं तो कितने का हाथ है। अरे ले, सुनावत हन रे भाई। जय हो, जय हो, आधा ला मोर खावर दो, जय हो। जय हो, जय हो, आधा ला मोर खावर दो, जय हो। आई हाय, क्या दर्द है पगले तेरे आवाज में। अपन में कुछ नहीं है, बाद में दर्द हटा लेना, अब देना वो। माचिस। अउ बीड़ी हो। बीड़ी लेट पी लूं होगा। माई लोग कब बीड़ी पीथे तो हमन करा मांगता, माचिस ला दे सकते हैं। पूरा भीखमंगी, भीखमंगा भरे रही थे। प्यारी समझ गई। अरे देखा था, दे हो ते मला माचिस ला देखा सीधी दे हो, काबर कि माई लोग मन आगी लगाए बर आगे रखे। यार, ये कितनी औसम है यार। चूल्हा में कहा था, इतने ते मत सोच, कैसे कैसे सोचता। जय गंगान गौतम, जय गंगान। ये महाराज मन ह ब्लाउज ले तको ठीक करे नहीं देवय। अइसे ना हो, खाए पिए बर। काला देवा, गाना वाना गावा, तब देबो। तोर नाम हे मंटोरा, आवत हे तीजा पोरा, कर ले मनखे के जोरा, खाली एक ठन मोर झोला, भर दे मटन के बोरा। जय गंगान, जय हो, जय हो, तोर लबन लबंगा नो मंटो, पोखा पोखा के मिलटोर, आधा ला मोर खाए बर डोर, जय गंगान। दे ना वो, नाचे धन। नाचे धन। त? पल्लू के नीचे छुपा के रखा है, उठा दूं तो हंगामा हो। महूँ त नाच दे रहे हूँ, अब महूँ ला दे। देखत हस रे, अतेक मांगे के बाद भी कुछु नहीं मिला भाई। एकरे सन हमन भिखारी मन भिखारी कहिथन। चलो साला, चलो भैया। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये रहिस हमर मन के नवा वीडियो। कैसे लगिस वो कमेंट में आप मन जरूर बताहू, और कुछ भी प्रकार की गलती होही वो कमेंट में बता दूहू हमर मन के। और बोला भाई, लाइक वाइक कर दो, लाइक वाइक कर दो, शेयर वेयर करे करा, बने तो। और संगवारी हो, ये वाला वीडियो तो अलवा जलवा बने, अभी तो अलवा जलवा आथे बाकी, अउ अब ये वीडियो मन सुधार करे के प्रयास रही, थोड़ा धमाकेदार और एंटरटेनिंग बनाए के प्रयास रही। तो आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लू, काबर कि अभी तो बस अतके हे, अभी तो बहुत धमाकेदार आना बाकी है, प्रयास रही। अब एकदम तो सीखे नहीं है ना, अभी अलवा जलवा आवत है। तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो एक बात के लिए मैं सॉरी बोलना चाहता हूँ कि हमर मन के वीडियो, यानी कि ग्रुप वीडियो थोड़ा लेट से आया है। ऐसे तो हमन हर हफ्ता में एक से दो वीडियो बनाए कोशिश करथन, लेकिन नहीं हो पाए। अब सब हमर मन के सब टीममेट मन ह पढ़ने लिखने वाला हरे। मात्र दो झन हमन ह घर में रहथन, बाकी सब झन पढ़े बर जाते हैं, सब पढ़े लिखे स्टूडेंट का। मोर चैनल के लिंक ह डिस्क्रिप्शन में रही, सब्सक्राइब कर दो और वीडियो मन ला देख के लाइक वाइक कर दो। ये चैनल के? हाँ, और संगवारी हो, एक ठो चैनल के लिंक डिस्क्रिप्शन में है, मतलब वो ऑफिशियल चैनल है, बनाथन वीडियो, सीजी के छोरा करके है, या तो आप मन सर्च करके भी देख सकते हो, और नहीं सर्च करो तो लिंक है डिस्क्रिप्शन में, जाओ चेकआउट करो, सब्सक्राइब कर लो यार, काबर कि आते रहे वीडियो। और संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक देखे छो। चटके भैया मुंह मा। संगवारी हो, वीडियो लास्ट तक देखू, यानी कि देखते छो लास्ट तक, तभी हमन ला भी देखत हव। और कुछ भी प्रकार के शिकायत होही, तो हमर मन के इंस्टाग्राम आईडी है, मोर इंस्टाग्राम आईडी लवर बाय तुस्सू, और एक झन ब्रांडेड छत्तीसगढ़िया भाई के आईडी है सीजी के छोरा, सीजी के छोरा। मयंक चंद्राकर, एमन हा गए हे। व्हाट्सएप चलाथे ना, नंबर दे देबो पगला हवा में। और संगवारी हो, ग्रुप के डिस्क्रिप्शन ला जरूर पढ़े करा। और संगवारी हो, ये वाला वीडियो यदि आप मन ला गलत लगिस होही तो यार माफ करो, और एकदमे ज्यादा बुरा लगिस होही तो आप मन बेझिझक कमेंट में बोलहू, वीडियो डिलीट कर देबो, काबर कि दूसरा के हमन ह मतलब बुरा करके हमन ह अपन वीडियो ला चलवाना नहीं चाहन। और कोई भी भिखारी भाई देखत हो त गलत मत समझू, काबर कि ये वीडियो ला हमन सिर्फ मनोरंजन बर बनाए हन। एकदम एंटरटेनिंग के लिए, और हो सकी तो एकर पार्ट 2 जरूर आके लाए के कोशिश करबो। कोशिश, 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 कोशिश रही। कोशिश। और चैनल ला सब्सक्राइब कर लो, बिल्कुल घंटी दबना चाहिए। एकदम मुश्किल से आथे मन हा। बहुत दूर से आथन हमन हा, 16-17 किलोमीटर दूर से आथन हमन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। अच्छा बोल बे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक, शेयर, सब्सक्राइब कर।